माइक करवाओ। ओम श्री राधे हरि ओम नारायण। ओम। हरि ओम नारायण, श्री राधे हरि ओम। ओम। थोड़ा बुलाओ। श्री राधे हरि ओम नारायण। ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिका कान्त श्री राधा कान्त नमोऽस्तुते। श्री राधा मम हृदय बसो और कृष्ण करो कल्याण। युगल चरण वंदन करूं। जय जय राधे श्याम, जय जय राधे श्याम। बोल बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, राधा और कृष्ण भगवान की जय, द्वारिकाधीश भगवान की जय, श्री सतगुरुदेव भगवान की जय। आइए चित सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के इस सुंदर श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। आओ सारे भगवान दा हरिनाम संकीर्तन करिए। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। आओ दो घड़ियां भगवान दा हरिनाम संकीर्तन करिए, क्योंकि कलयुग केवल नाम आधारा। सुमिर सुमिर नर उतरहि पारा। हरेर नाम हरेर नाम हरेर नाम केवलम, कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा। कलयुग दे विच भगवान दे नाम दे इलावा कोई साधन नहीं है तरने दा, और कोई गति होई गै नहीं सकदी मनुख दी। तुस घुट्ट मारो ते मैं भगवान दा कीर्तन करी लैना। तुस सारे घुट्ट मारो ते घुट्ट मारियै ते फिर तुस जो मैं बोलां, पैह्ले मैं बोलना, ओह्दे पिच्छे पिच्छे फिर तुस बोलेओ। पैह्ले घुट्ट तुस लाई लैओ। जिसलै मैं बोलना, तुसें घुट्ट भरी लैना, ते जिसलै मैं छड्डना ते फिर तुस करना। ठीक ऐ? मंजूर ऐ? हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे हरि बोल। भगवान नाम संकीर्तन बड़ी मस्ती के साथ गाएं। जय हो। बोलो हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे। कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। श्री राधे जय हो। हरि बोल। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। जी हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे। तालियां, दोनों हाथ बड़े भाव से। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। श्री राधे। लाल कृष्ण लाल की जय। बोल दियां मेरे दाता दे दरबार चिड़ियां बोल दियां। इस दरबार दे विच साढ़े वर्गी चिड़ियां भी बोलदियां, जि'नेंगी कुछ नहीं आंदा, जि'नेंगी कक्ख नहीं आंदा, जि'नेंगी इक श्लोक भी नहीं आंदा, जि'नेंगी इक श्लोक भी नहीं आंदा, ऐसी चिड़ियां भी गुरु दे दरबार उप्पर बोलदियां। ओ लग गई अजब बहार, चिड़ियां बोलदियां। लग गई अजब बहार, चिड़ियां बोलदियां। बोलदियां दाता दे दरबार, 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 चिड़ियां बोलदियां। जी लग गई अजब बहार, चिड़ियां बोलदियां। लग गई अजब बहार, चिड़ियां बोलदियां। ए खु'ल्लेआ सखी दरबार, चिड़ियां बोलदियां। खु'ल्लेआ सखी दरबार, चिड़ियां बोलदियां। बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। श्री राधे। हरि बोल। चिड़ियां बोलन जय श्री राम, चिड़ियां बोलन जय श्री राम। हे चिड़ियां बोलन छेती आओ, चिड़ियां बोलन छेती आओ। अपने प्रभु दा दर्शन पाओ, अपने राम दा दर्शन पाओ। अपने गुरां दा दर्शन पाओ, अपने राम दा दर्शन पाओ। ओ झोलियां भर लै घर नूं जाओ, झोलियां भर लै घर नूं जाओ। जी खु'ल्लेआ संगी दरबार, चिड़ियां बोलदियां, खु'ल्लेआ संगी दरबार, चिड़ियां बोलदियां। ए बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां, बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। मैं सनाना कि गुरु इक ऐसा तत्व होंदा, गुरु इक ऐसा तत्व होंदा जिहदे पर बोलना। गुरुदेव कल वर्णन करा दे हे कि 1000 मूंह आह्ला शेषनाग बी, 1000 मूंह आह्ला शेषनाग बी जे सतगुरु दी महिमा दा वर्णन करे ते उस 1000 मूंह आह्ले शेषनाग कोलों बी समर्था नेईं ऐ कि ओह् गुरु दी महिमा दा वर्णन करी सके। दिक्खो, सोचने आह्ली गल्ल ऐ कि साढ़े देश दे विच किन्ने व्यास न जेह्ड़े भगवान दी कथा सनांदे आ, किन्ने कथा सनाने आह्ले कथावाचक न, लेकिन अज्ज तक कोई बी भगवान दी पूर्ण रूप कन्नै कथा नेईं सनाई सकेआ। सारे इहो आखदे कि अस भगवान दी कथा दा वर्णन ही नेईं करी सकदे। जिन्ना परमात्मा ने सानू समर्थ दित्ता, ओह्दे अनुसार अस बोली ओड़ने आं। अड़ेआ जे रामचरित्र मानस दे विच सरस्वती देवी स्वयं आखा दी ऐ कि मेरे च इन्नी समर्था नेईं ऐ कि मैं राम दी महिमा दा वर्णन करां, सतगुरु दी महिमा दा वर्णन करां, ते फिर साढ़े कोल इन्नी समर्था कुत्थों आई कि अस गुरु दी बाणी दा वर्णन करी सकचै? खु'ल्लेआ संगी दरबार, चिड़ियां बोलदियां, खु'ल्लेआ संगी दरबार, चिड़ियां बोलदियां। बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां, बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। जी बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। बोलदियां दाता दे दरबार, चिड़ियां बोलदियां। बाल कृष्ण लाल की जय। मैं सना दा हा इक बारी, अस इक बारी ना, मैं और गुरुदेव इक बारी काजियां पटियाल सत्संग हा हनुमान महोत्सव दे उप्पर, हनुमान दे प्रागट्य उत्सव उप्पर, श्री हनुमान प्रागट्य उत्सव उप्पर महोत्सव रक्खे दा हा काजियां पटियाल आह्ले महात्मा जी ने। ते जिस समें अस वापस लग्गे आं सत्संग खत्म करियै, ते महाराज जी आखन लगे, "महाराज, मैं इ'यां निं जाना, मिगी कुछ चाहिदा ऐ।" महात्मा ने आखन लगे, "बताओ स्वामी जी, तुहानू केह् चाहिदा?" दिक्खो, संतां दा मंगना केह् होंदा? मंगना संतां कोलों सिक्खना चाहिदा कि किस चीज दी मंग करनी चाहिदी ऐ। गुरुदेव आखदे, "महाराज जी, मिगी कुछ नहीं चाहिदा, पर इक चीज मिगी चाहिदी ऐ, जे तुस देओ ते।" आखन लगे, "पुच्छो महाराज, केह् मंगना?" आखन लगे, "महाराज, मिगी इक चीज चाहिदी ऐ, मिगी चीज देओ।" मैं बी आहा, महाराज जी बैठे दे उत्थे ते महाराज जी अपने आसन उप्पर बैठे दे हे। मैं आखेआ, "महाराज जी," मैं बी सोचा, पता नहीं महाराज जी ने केह् मंगना ऐ। महाराज जी आखदे कि "महाराज, जे तुस कुछ मिगी देना ऐ ना, ते इ'यां करो, थुआड़े मंदर दे बिच ठाकर बड़े न रक्खे दे तुस, इक ठाकर मिगी देई ओड़ो हां, इक ठाकर मिगी देई ओड़ो हां।" ते महाराज जी आखन लगे, "कोई गल्ल नहीं महाराज, दस्सो तुस केह्ड़े भगवान लैने।" इ'यां अपना सेव्य ठाकुर कोई कुसै गी नहीं देई सकदा, पर जेह्दे उप्पर विश्वास होवे उसी दित्ता जाई सकदा कि इ'न्नै सेवा करनी ऐ। क्योंकि गुरु महाराज केई बारी जिसलै आश्रम च आंदे ते अग्गें महाराज पूजा करा दे होंदे ते संत दिखदे कि बड़ी अच्छी सुंदर व्यवस्था दे नाल भगवान दी पूजा होआ दी। ते महाराज जी आखन लगे, "आओ महाराज जी, आपको ठाकर जी दूं मैं, ठाकर तुहानू दिन्ना।" अस जि'यां अंदर गे ना, जित्थै हनुमान जी दी बड़ी प्राचीन प्रतिमा ऐ, बड़ा सुंदर श्रृंगार कीते दा हा। अस जि'यां अंदर गे, मैं और महाराज जी, ते महाराज जी ने अंदरों जगन्नाथ भगवान कड्ढियै दित्ते, जेह्ड़े अज्ज आश्रम दे विच स्थापित होए दे न, रघुनाथ आश्रम दे विच। अरनी आह्ले आश्रम दे जेह्ड़े जगन्नाथ भगवान है ना, छोटे-छोटे, तुस उंदियां छोटी-छोटी वीडियोस भी दिक्खी सकदे ओ महाराज जी दे यूट्यूब चैनल दे विच। महाराज जी ने जगन्नाथ भगवान आखे, "महाराज जी, लैओ प्रसाद दे विच, मेरे ठाकर दी सेवा करेओ।" महाराज जी ने अपनी झोली खोली ते भगवान विच पुआए। "ठीक है महाराज, जैसी गुरुदेव थुआड़ी आज्ञा।" गुरुदेव दी आज्ञा सिर मत्थे उप्पर, क्योंकि महाराज जी भी उ'नेंगी गुरु तुल्य समझदे हैं। बड़ी तपस्वी मूर्ति न और मिगी बहुत अच्छे लगदे हैं। उं'दे लग्गे बैठना बड़ा अच्छा लगदा, क्योंकि तपस्वी मूर्ति जेह्ड़ी भी होवे, उं'दे कोल बैठियै बड़ा आनंद आंदा। सुनेओ ध्रोइयै। फिर केह् कीता महाराज ने? महाराज ने इक निक्की हारी ठाकर, जि'यां दस्त लग्गे दे होन ते निक्की हारी खाखी गोली होंदी ना, इन्नी हारी, इन्ने हारे निक्के हारे ठाकर दित्ते। आखन लगे, "इस ठाकर दी भी सेवा करेओ।" आखन लगे, "शास्त्री जी, लैओ, एह् राम जंत्र ऐ, एह् तुहानू राम जंत्र देआ ना, एह्दे उप्पर शंख, चक्र, पद्म, एह्दे निशान बने दे न, ते इं'दी भी सेवा करा करो।" अच्छा, अस घर आई गे। जिसलै घर आए ते जिसलै मैं ठाकर खोलियै दिक्खेआ ते ओह् जेह्ड़ा राम जंत्र हा, ओह्दी जगह महाराज कोलों भलेखे कन्नै 5 रपेऽ आई गेदे हे। राम जंत्र उत्थै रेही गेआ। कुसै ने 5 रपेऽ चाढ़े दे हे ते ओह् 5 रपेऽ महाराज जी ने केह् कीता, भलेखे कन्नै देई ओड़े कि शायद एह् राम जंत्र ऐ, क्योंकि ओह् बी इ'यां तांबे दा हा ते ओह् बी इ'यां पित्तल दा लग्गा दा हा। ते ओह् भलेखे कन्नै जेह्ड़ा राम जंत्र दी जगह ओह् 5 रपेऽ चली गे, हैं? ते मैं जिस बेल्लै खोह्ल्ली दिक्खेआ, मैं आखेआ, "महाराज, राम जंत्र ते नेईं ऐ ते 5 रपेऽ न।" आखन लगे, "नेईं, नेईं, ध्यान नाल दिक्खो, गुरु महाराज ने दित्ते दा ऐ ते राम जंत्र गै होना।" मैं आखेआ, "नेईं महाराज, 5 रपेऽ दिक्खो ध्रोइयै।" महाराज ने ऐनक लाइयै दिक्खेआ ते 5 रपेऽ। मैं आखेआ, "महाराज, एह्?" महाराज आखन लगे, "एह् ते सच्ची 5 रपेऽ न।" मैं आखेआ, "महाराज, फिर हून केह् कीता जाए? उ'नें ते राम जंत्र दित्ता हा।" सुनेओ, संत दी सोच केह् होंदी ऐ, संत किसे कहते हैं? जो लाल और पीले कपड़े पहन ले, वो संत नहीं होता। मैंने कल भी वर्णन किया था संत के लक्षण के बारे में, आज दोबारा उस बात को दोहराता हूँ। तितिक्षवा कारुणिका सुहृद सर्वदेहिनां, अजातशत्रवः शान्ता साधवः साधुभूषणाः। बड़ा सरल जेह्ड़ा होवे ना, सिंपल, संतां दी वाणी गी गंढी बन्नने आह्ला होवे, ओह् संत होंदा। अज्ज साढ़े बिच बड़ी दूर तो कुछ सेवक बेचारे चली आए दे। महाराज जी सना दे हे ना, कथा चली दी ही, ओह् उद्धर बार्डर एरिया दे लागे बिच उद्धर चली दी ही। ते इन्हां ने भी महाराज जी दा सिर्फ इ'यां इक घड़ी, इक घड़ी च 24 मिंट होंदे, 24 मिंट भी इ'नें संग नहीं कीता महाराज दा। सिर्फ 5 मिंट महाराज कन्नै इंदा संग होया। ते दिक्खो, एड्डी एड्डी दूरों चली आवा दे महाराज जी दे दर्शन करने वास्ते। चड़वाल तो सवेरे 7 बजे दे चले दे ते हून पुज्जा दे न। सिर्फ 5 मिंट महाराज दा संग कीते दा ऐ। महाराज जी दी कथा मकेरियां ही ते महाराज सिर्फ 5 मिंट फराटी मारन गए हे, सिर्फ 5 मिंट। एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। संतां दा कुछ क्षण दा भी सत्संग जेह्ड़ा होंदा ना, कुछ क्षण दा संग करना, कुछ देर दा संग कीता ते दिक्खो, एड्डी एड्डी दूरों चली आवा दे ऐ। यानी संत च महाराज खुशबू होवे, संत च रस होवे ते भौर ते महाराज दौड़दा आंदा गै ऐ। जे संत च रस नेईं होवे ते भौर आंदा? तुस आंदे उत्थे? नेईं। सुनेओ मेरी गल्ल धरोइयै, जिसलै ओह् 5 रपेऽ आई गे ना, 5 रपेऽ आई गे जिस समें, में आखेआ, "महाराज, एह् ते 5 रपेऽ ऐ, चलो फिर इसी गल्ले च पाई ओड़ना भगवान दे।" महाराज ने उंगल मारी, आखन लगे, "ना, इसी गल्ले च नहीं पाना।" क्यों? एह् संत दा दित्ते दा प्रसाद ऐ। संत ने राम जंतर बोलेआ हा, अज्ज तो बाद इसी 5 रपेऽ नहीं समझना, अज्ज तो बाद इसी राम जंतर समझना। जियां शालिग्राम भगवान दी पंचामृत कन्नै पूजा रोज होंदी ऐ, इस 5 रपेऽ दी बी उस पंचामृत कन्नै रोज सेवा होग। और उस आश्रम च जाइयै दिक्खी लो महाराज, ओह् निक्का हारा ठाकर और 5 रपेऽ अज्ज बी होने रक्खे दे। उंदा निक्का जेहा आसन, निक्की हारी कौली बनाई दी, उस आसन च पाए दा। महाराज जी आखदे कि उसी 5 रपेऽ नहीं समझने, उसी ठाकर समझना, उसी परमात्मा दा स्वरूप समझना, क्योंकि गुरुदेव दे हत्था कन्नै स्पर्श होई दी चीज ऐ। गुरु गीता च लिखे दा कि गुरु के संपर्क में आने वाली चप्पल, पादुका, सरैना, गुरु दा बिस्तरा, गुरु दा छाता, गुरु दे बर्तन, एह् सामने लब्भी जान ते इ'नें दिक्खियै दूरों प्रणाम करना, क्योंकि गुरु दी चीज ऐ। गुरु दी पादुका दे उप्पर मिगी कथा चेता आई, तुहानू सनावां जां रैह्न देआं? हैं? जां भजन सनां? बोलो, बोलो। कथा? लओ भी, तुस सारे कथा दे रसिक ओ। इक बारी इ'यां इक गुरु दा सेवक हा, बड़ा गरीब हा, बड़ा गरीब, इ'यां कच्चा कोठा, ते धी दा ब्याह आई गेआ। धी दा ब्याह आई गेआ ते गुरु महाराज कोल गेआ ते गुरु महाराज गी आखदा कि गुरुदेव, मेरी धी दा ब्याह आई गेआ ऐ, थुआड़े कोल ते बड्डे बड्डे सेठ आंदे न, उ'नेंगी आखेओ थोड़ा जेहा, मेरी धी दा ब्याह ऐ, थोड़ा करी ओड़ेओ इंतजाम मेरे वास्ते। गुरुदेव आखन लगे, "हां ठीक ऐ, अगले हफ्ते आया, तेरा मैं अरेंजमेंट कराई ओड़गा।" जिस वेले दूआ हफ्ता आया, दूजे हफ्ते जिस समें गुरुदेव दे दरवाजे उप्पर गे, दूजे हफ्ते गे दरवाजे उप्पर ते केह् दिखदे? आखदे, "हे गुरुदेव, हे गुरु महाराज, मैं तुहानू आखेआ हा मेरी कुड़ी दा ब्याह ऐ, एह् बी मेरा निक्का चेला ऐ।" महाराज जी आखदे कि माता पिता जैसा कम्म करदे ओ ना, बच्चे अंदर भी ऐसे ही गुण आंदे। ते सोनी कोलों ज्यादा शैल तबला ते महाराज दा निक्का हारा बेटा बजाई लैंदा ऐ। इसी बजाने गी देना होवे ना, ते सोनी कोलों ज्यादा शैल ते एह् बजांदा। लाग्गे सोनी दा भ्राऽ बैठे दा पैड आह्ला, पैड बी बजाई लैंदा एह् निक्का हारा, दब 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 करदा ऐ। ते ओह्दे पिता जी ने, यानी सोनी ने, इसी निक्का जेहा हारमोनियम लाई दित्ते दा ऐ। ते हारमोनियम उप्पर बी उंगलां मारदा। मैं आखेआ, "सोनी, तुगी ते कल्ला तबला बजाने आंदा, एह् मैं हां ऑलराउंडर बंदा होना ही होना।" निक्के जे बच्चे गी जैसी शिक्षा देओ, ओह् ऐसा गै सिक्खी लैंदा। तां मेरा निक्का चेला ऐ, मैं इसी नाल रक्खना अपने। मैं वर्णन कर रहा था कि दूए हफ्ते फिर गया, आखन लगा, "गुरुदेव, आपने कहा था कि मेरी धी दा ब्याह ऐ, मेरी बेटी दा ब्याह ऐ, तुस मेरे वास्ते कुछ अरेंजमेंट कीता जां नेईं कीता?" गुरु महाराज आखन लगे, "तू चिंता निं कर, अगले हफ्ते आई जायां।" जिसलै फिर अगले हफ्ते गेआ, गुरु महाराज ने फिर टाली ओड़ेआ। हून दिन ब दिन श्रद्धा कम होंदी जा दी कि मैं गुरु दे दरबार उप्पर आवां ना, ते गुरु मिगी टाला दा बार बार। केई बारी केह् होंदा कि अस, गुरु महाराज साढ़े मन दी निं ना मन्नन, ते साढ़ी श्रद्धा च कमी आई जंदी कि गुरु महाराज ने कैंह् बोलेआ इ'यां। पर एह् निं पता होंदा कि संत दा हर कर्म, ओह्दे पिच्छे कोई ना कोई रीजन होंदा, कारण होंदा। जिसलै नेईं, अगले हफ्ते बी गुरु महाराज ने पैसेआं दा अरेंजमेंट कीता ते आखदे, जिसलै इक हफ्ता रेही गेआ ब्याह् गी, आखन लगा गुरु महाराज, रोया, "गुरुदेव, तुस ते मिगी आखदे हे कि ठैह्र इक हफ्ता, हून ते इक हफ्ता ब्याह् गी रेही गेदा। तुस मेरी लाज निं रक्खा दे, तुस मेरा तमाशा दिक्खा दे ओ।" गुरु ने आखेआ, "यार, चिंता निं कर, जा, ओह् दरवाजे च मेरियां चप्पलां पेदियां न, दरवाजे च मेरियां खड़ावां पेदियां न, ते उ'नें खड़ावां गी लै ते अपने घर लेई जा।" हैं? मंगेआ गुरु कोल पैसा ते गुरु ने देई ओड़ियां अपनियां खड़ावां। मना च सोचन लगा कि मैं गुरु दियां खड़ावां लेइयै घर केह् करगा, इ'नेंगी पूजा रूम च रक्खियै पूजगा, पर इ'नें पूजने कन्नै मेरी धी थोड़ी ब्होई जानी ऐ। भैया, है बी सच्चा अपनी जगह ओह्, अपनी जगह है बी सच्चा। जिस समें गुरु महाराज ने आखेआ, "जा, मेरियां खड़ावां लेई जा," चेला हा, डोल करियै कच्छै खड़ावां मारियां ते घर लेइयै जान लगी पेआ। ते मना च इहो सोचा दा कि गुरु महाराज ने मिगी ठगी लेआ, गुरु कोलों मंगेआ कुछ होर ते गुरु ने खड़ावां देई ओड़ियां। महाराज रस्ते च सड़दा भुजदा जा दा, सड़दा भुजदा जा दा, बड़ा वीरान रस्ता, रेगिस्तान, बड़ा वीरान रेगिस्तान ऐ महाराज। जिस समें रेगिस्तान च जा दा हा, सड़दा भुजदा जा दा हा, इन्नी देर केह् होआ? इन्नी देर केह् होआ? रस्ते दे विच इक ओह्दा गुरु भाई ऊंट लद्दे दा, सोने कन्नै पूरा, सुन्ने दियां मोहरां, सुन्ना, चांदी दियां झांजरां, कड़े सोने दे, यानी बड़ा सोने कन्नै ऊंट लद्दे दा पूरा ते जा दा। जिल्ले उस गुरु भाई ने उस बंदे लागों लंघेआ ते जि'यां लंघेआ, उसी खुशबू आई। आखन लगा, "एह् इत्र दी खुशबू ते मेरे गुरु दे पैरां बिच्चों आंदी ऐ। एह् इत्र ते मेरे गुरु, मिगी अपने गुरुदेव दे शरीर कन्नै स्पर्श होई दी कोई चीज दी खुशबू आवा दी ऐ।" जेह्ड़ा गुरु भाई हा, जिसलै गुरु भाई ने अग्गें पिच्छें दिक्खेआ ते इक बंदा चप्पलां गुरु दियां लेइयै जा दा। आखन लगा, "यार, तूं कुत्थै जा दा?" आखन लगा, "केह् सनावां, मेरी धी दा ब्याह् हा ते गुरु महाराज ने मिगी लारा लाए दा हा। गुरुदेव ने मिगी लारा लाया कि तुगी पैसे देंग खूब, लेकिन जिसलै देने दी बारी आई ते गुरु ने अपनियां खड़ावां मिगी मढ़ी ओड़ियां।" गुरु भाई आखन लगा, "इ'यां कर, एह् गुरु दियां खड़ावां मिगी देई ओड़, एह् गुरु दियां चप्पलां मिगी देई ओड़, ते एह्दे बाटे ऊंट जेह्ड़ा सुन्ने कन्नै लग्गे दा, तू घर लेई जा, अपनी धी दा ब्याह् करी लै, एह् खड़ावां मिगी देई ओड़।" गुरु भाई की आखा दा कि एह् गुरु दियां खड़ावां मिगी देई ओड़, ते ऊंट लद्दे दा सोने कन्नै तू अपने घर लेई जा। महाराज बड़ा खुश होया, आखन लगा, "लै गुरु दियां चप्पलां तू लेई लै ते मिगी ऊंट दे सुन्ने कन्नै लद्दे दा।" जिसलै घर गेआ, घर आह्ली आखन लगी, "स्वामी," घर आह्ली आखन लगी, "स्वामी, तुस गुरु कोल गे हे, गुरु ने केह् दित्ता?" आखन लगा, "तेरा गुरु देने आह्ला, तेरे गुरु ने अपनियां चप्पलां दित्तियां न मिगी, पर रस्ते च इक भला मानस बंदा लब्भी गेआ, बेवकूफ कोई, ओह् आखन लगा, 'गुरु दियां चप्पलां मिगी देई ओड़, ते एह्दे बाटे सुन्ने दा भरे दा ऊंट लेई जा।'" घर आह्ली कुतै सत्संग सुनदी ही। घर आह्ली आखन लगी, "स्वामी वाह, केह् कम्म कीता ई ओह्। जेह्ड़ा असली सोना हा, ओह् ते तुस मुहाई आए, जेह्ड़ा नकली सोना हा, उस तुसीं छड्डी आए। स्वामी, गुरु दियां चप्पलां गुरु चप्पलां नेईं ऐ हियां, साक्षात गुरु चलियै साढ़े घर आवा दे हे, साढ़ी धी दा ब्याह् करने वास्ते। तुस गुरु गी घरों मोड़ी ओड़ेआ।" आखन लगा, "गुरु दियां चप्पलां च ऐसी केह् खासियत ऐ?" आखन लगी, "मेरे गुरुदेव सारी ध्याड़ी चप्पलां पांदे न ते गुरु महाराज दियां पैर दियां रेखां उस चप्पल दे उप्पर छपे दियां होंदियां। गुरु दियां पैर दियां रेखां उस चप्पल दे उप्पर छपे दियां।" घर आह्ली रोआ दी ऐ, "स्वामी, तुस केह् करी आए? तुस बड़ा बड्डा घाटे दा सौदा करी आए।" ओह् गुरु दियां चप्पलां ते सिरा उप्पर रक्खने जोगियां हां। उस गुरु दे चप्पलां गी धोई धोई पानी पीने, ओह्दा पानी पीना चाहिदा हा। पर अस केह् कीता? तुस बाटे ऊंट लेई आए, असली खजाना ते थुआड़ा गुरु भाई लेइयै चली गेआ महाराज। तां लोक आखदे गुरु दी चप्पल होवे, उसी भी प्रणाम करना चाहिदा। एह् निं गुरु दी चप्पल पेदी होवे, संतां दी चप्पल पेदी होवे, तुसी पैरां कन्नै ठेडे मारी मारी उद्धर उद्धर करो ना, बड़ा बड्डा पापी ओ। संत गुरु दी चप्पल पेदी होवे, तुसी भी प्रणाम करना। ओह् भी पूजने योग्य होंदी है। गुरु के वस्त्र पूजने योग्य होते हैं, गुरु का आसन पूजने योग्य होते हैं, गुरु की खड़ाऊं पूजने योग्य होती है। गुरु दी इक इक चीज जेह्ड़ी होंदी, ओह् पूजने योग्य होंदी ऐ। तां बड़ा सुंदर गुरु दी महिमा दे विच गांदे। कोई गुरु दी महिमा दा केह् वर्णन करी सकदा? साढ़े कोल ते भाई भैरवी रक्खेओ, भैरवी। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, जी आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, जी आपे गुरु पढ़ लैनगे। आओ, मिट्ठी मिट्ठी ताली बजांदे मेरे नाल, मेरे सारेआं ने साथ देना। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, जी आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे हरि बोल, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए। हरि बोल। कागज बिना खत लिखिया ना जावे। कागज बिना खत लिखिया ना जावे। जी कागज बिना खत लिखिया ना जावे। कागज बिना खत लिखिया ना जावे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मैं जिस समय मेरे कोल कोरा ज्ञान हा ना, यानी जिस समय मैं गुरु दी शरण च नहीं लग्गे दा, ते मैं सोचदा हा कि यार, लोक गुरु दियां चप्पलां पूजी पूजी पींदे, दा केह् अर्थ ऐ? चप्पलां पैरां च पाने आह्लियां, उसी मूंहां कन्नै लाना, मिगी बड़ा अजीब लगदा हा। लेकिन जिस समय गुरु दी शिक्षा मिली, जिस समय अध्ययन कीता, जिस समय गुरु ने कोल बैठियै समझाया कि पुत्तर, इ'यां नहीं, गुरु सेवा एह् ऐ, गुरु तत्व एह् होंदा। महाराज, गुरु ने अक्खां खोह्ली ओड़ियां। नहीं, कलम बिना खत लिखिया ना जावे, कलम बिना खत लिखिया ना जावे। कलम बिना खत खत लिखिया ना जावे, कलम बिना खत लिखिया ना जावे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। अपने अपने स्थान पर सभी खड़े हो जाएं। संत भगवान जी ने आन ते अपने आसन पर खड़ा होना चाहिए। श्री राधे हरि बोल, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए। स्याही बिना खत लिखिया ना जावे। स्याही बिना खत लिखिया ना जावे। ए स्याही बिना खत लिखिया ना जावे। स्याही बिना खत लिखिया ना जावे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मैं कल भी बेनती कीती ही, मैं अज्ज फिर बेनती करां कि जिस समय भगवान गी मत्था टेकने वास्ते जाना ते हनुमान जी दा दरवाजा नहीं खोलना, भगवान गी स्पर्श नहीं करना। मत्था बाहरों टेको, अंदर तुस गेट खोलगे ते अपराध बनना है। मैं तुहानू पैहले सनाई। जिस वेले भी मत्था टेकन जाओ भगवान गी ते बाहरों टेको, प्रणाम करो, भगवान गी स्पर्श नहीं करना। मैंने कल भी कहा था और आज भी वर्णन कर रहा हूं कि भगवान को स्पर्श करने का अधिकार केवल श्रृंगारी गी होंदा, जेह्ड़ा श्रृंगार करदा, ते जेह्ड़ा पुजारी पूजा करदा। थोड़ी मान मर्यादा च रौह्ना चाहिदा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो आओ, इक भजन असें साढ़े मिंदर अंकल होरें बड़ा अच्छा गांदे न, एह् आखदे, "मैं बी इक भजन गाना ऐ।" चलो, इक भजन दी फरमाइश इंदी आई ऐ, इंदी बी सुनने आं असें। आओ, बड़े भाव नाल सुनिए सारे। जय श्री राम। बोलिए सतगुरुदेव भगवान की, सर्व संतों की, सच्चे सनातन धर्म की। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। सिर ते पीला पटका एदी पक्की नशानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। हरि बोल राम बोल कहंदे सारे, बंदा क्या जनानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। पिंडां पिंडां बिच जाके भगवत नाम दे। पिंडां पिंडां बिच जाके भगवत नाम दे। द्वारके नाथ दे शिष्य ने कहांदे। ओए द्वारके नाथ दे शिष्य ने कहांदे। ओए लख जादू चरनी ते जिंदगी बनाउणी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी। बाले दी अम्मी पुकारदी। जिंदड़े दा नांऽ एह्दी अम्मी पुकारदी। ओ दुनिया च आए बन के कृष्ण मुरारी जी। दुनिया च आए बन के कृष्ण मुरारी जी। ओए कीते फेल न्यारे, रह गई बंसी बजानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। ओए अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। ओए सिर ते पीला पटका एह्दी पक्की नशानी ऐ। हाड़ा बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। फिरदा मैह्रम गा के रब नू पुकारदे। फिरदा मैह्रम गा के रब नू पुकारदे। ओ दुनिया च आए बन के कृष्ण मुरारी जी। ओए कीते खेल न्यारे, रह गई बंसी बजानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। ओए अल्ले पिंड बिचों वेखो संत प्यारा आ गया। ओ अल्ले पिंड बिचों वेखो संत प्यारा आ गया। ओ सबना दे दिलां उत्ते दिल दा मैह्रम छा गया। ओए भगवत कथा सनांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। अल्ले बाले दी शैह्द वांगू मिट्ठी बाणी ऐ। अल्ले बाले दी शैह्द वांगू मिट्ठी बाणी ऐ। ते ताइयों सारी दुनिया एह्दी हो गई दीवानी ऐ। ओ दिलदा मैह्रम जदों गांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। जेह्ड़ा भी सवाली एह्दे दारे उत्ते आ गया। ओ जेह्ड़ा भी सवाली एह्दे दारे उत्ते आ गया। ओए मंगियां मुरादां ओह्दा गुरु कोलों पा गया। ओए दिलदा मैह्रम जदों गांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनक लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनक, ओ लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनक लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। बोलिए सच्चे दरबार की। हले, हले। हले, हले। बोले बांके बिहारी लाल की, राधा रानी सरकार की, बोले शंकर भगवान की। लो जी, तुआढ़े सामने लवकुश आगम शैह्र मुकेरियां पताला तों, जिन्हां नूं इस साल फिर हुक्म होया महाराज जी वल्लों अपनी हाजरी लगाण दा। ते पैह्ली हाजरी साडी शिव तांडव, मां अघोरी जी, मां अघोरी जी और मां काली जी का भी राग रूप दिखाया जाएगा। कुछ ही मिनटां दे विच लवकुश आर्ट ग्रुप, शैह्‌र मुकेरियां बंगाला, पंजाब तों। नारायण। कुछ ही मिनटां दे विच लवकुश आर्ट ग्रुप वल्लों झांकी लगाई जाएगी। नारायण, नारायण। सारे बेही जाओ। गुरु पदम, गुरु पदम। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो यज्ञ नारायण भगवान। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शिव भोले दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। हुन शांति कन्नै अपनी अपनी जगह मन्नी जाओ।